आगमन काल, आगमन के समय हम ईसाई मन ले बहुत ही महत्वपूर्ण समय होयल। आगमन कहल से जे लतीनी भाषा से अद्वेंतुस से आवेल, जेकर मतलब होलक आवेक वाला। और ये हमके बतायल कि प्रभु यीशु के आवेक कर दिन, प्रभु यीशु के इस पृथ्वी पर, इस धरती में मानव रूप धारण करके, जे कि ईश्वर के बेटा हमारे लिए मानव रूप धारण करके आवन और से ले आवेक धरती में। और साथ ही हमके प्रभु यीशु के जे कि दूसर आवेक, जे कि हम इनके न्याय करे के लगिन, जिंदा और मुर्दा सब कर न्याय करे के लगिन और एक बार आवे, उकर बारे में भी आगमन हमके मदद करेला चिंतन करे के लिए। आगमन काल में हम इन 6 एतवार पावीला और 4 एतवार हमके पाठ के द्वारा, वचन के द्वारा हमके मदद करेला और अगवानी करे के लिए प्रभु यीशु के आवे के तैयारी में अपने के लायक जाए के लिए। ये आगमन काल में हमके 6 एतवार 6 संदेश देवल, आशा केर, शांति केर, प्यार केर और आनंद केर। और ये पाठ के जरिए हमें आवे वाला दिन में, एतवार के दिन में हम सुनब कि पाठ माने हमके मदद करमें, हम इनकी चिंतन करे के लिए और इस संदेश के ग्रहण करे के लिए, विशेषकर अपन जीवन में और प्रभु यीशु के विशेष अगमानी करे के लिए, जो कि हमारे लिए आवे ना, ये धरती में मानव रूप धारण करे ना। ये आगमन के मनाए के लिए हमें कुछ तैयारी करीला और न केवल तैयारी हमार शारीरिक तैयारी बल्कि हमारा आध्यात्मिक तैयारी भी होएला। और ये तैयारी में हमें जब पूजन विधि के द्वारा भी तैयारी करील तो हमें रीद बनाइल, 6 मोम के हमें जलाइल और जो माला बनाइल हमें वो माला के हमें हरियार पतई से हमें बढ़िया से सजाए देवेला और जेकर प्रतीक होला कि ईश्वर जे कि हमर ले हमेशा ले आए, ओकर ना आदि है ना अंत है, से ले सदा जीवन पर्यंत है। साथ ही हमें 5 ठो मोमबत्ती के प्रयोग करीला हर एतवार, हर आगमन के एतवार में, हर एक एतवार में हमें अलग अलग मोमबत्ती जलाइल और जे हमके अलग अलग संदेश देवायना। जैसे मैं कहत रहूँ, आशा केर, शांति केर, प्रेम केर और आनंद केर। और संगे संगे और एक ठो जे जब हमें रीद बनाइला, हमें जब माला बनाइला तो कर में 6 ठो मोमबत्ती हमें गाड़ील और हर एक एतवार के एक नया मोमबत्ती उके जलाते जाइला। जब वो माला बनाइला तो उकर में 5 ठो मोमबत्ती होएला, 4 ठो तो 6 ठो एतवार ले और 5वां जे के बीच में रहेला, माझ में रहेला, से एतवार से हमके ये दर्शायला कि प्रभु यीशु के जन्म के बारे में। तो से ले हमें जब ये आगमन के तैयारी करा थी तो ये आगमन जे कि हमके हमार कैथोलिक कलीसिया में पूजन पद्धति के, पूजन विधि के हमारे एक नया बरस के भी शुरू करेला। हमें पिछला एतवार के ख्रिस्त राजा परब मनाली, जे कि प्रभु यीशु के हमें राजाओं का राजा घोषित कर ली, जे कि स्वयं पिता ईश्वर उके राजा बना लाए। और से ले ई पूजन काल भी, पूजन विधि के जे समय हमें शुरू करत है आगमन से, ई साल भर चली और अंत होएला वही ख्रिस्त राजा परब के संगे। तो ई आगमन जे कि हमें 2025 के आगमन के हमें शुरू करत ही, जे कि हमारे लिए आशा के प्रतीक वाला, आशा के वर्ष वाला ये आगमन ही के, जे कि हमें जुबली वर्ष भी मना थी। तो अब हमें यही आशा और उम्मीद के साथ में ये आगमन के मनाब, प्रभु यीशु के अगवानी करे के लिए, प्रभु यीशु के अपन जीवन में पहचान करे के लिए, अपन जीवन में ओके पावे के लिए, ना केवल प्रभु यीशु जे कि वो शाला में, जे कि डंडका में जन्म लेवाना वो केवल नहीं, बल्कि प्रभु यीशु जे कि दूसरी बेर आवे वाला है। और हमर न्याय लागिन आवेक वाला है, ओकर तैयारी भी हमिन अपन जीवन में करब ताकि हमर मुलाकात ओकर से अच्छा से हो सकोक। यही संदेश हमिन के आगमन में देवल जाएला। धन्यवाद।